नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन कैसे हव? तो संगवारी हो, आज के टॉपिक म बात करबो कि हमार गांव बस्ती के नज़ारा कैसे दिखथे। तो वीडियो में बने रहिहो संगवारी हो। तो पूरा बस्ती ला नहीं दिखा पान, काबर कि कुछ प्रॉब्लम हे। तो छोटे से मोहल्ला हे, जे मोहल्ला में हमन रहिथन, वो मोहल्ला संगवारी हो आप मन ला दिखाबो। तो वीडियो में बने रहिहो। तो चला देर नहीं करन, अपन पारा मोहल्ला ल दिखाथन। तो संगवारी हो देख सकत हव दे, हमार पारा मोहल्ला के नज़ारा, बहुत सुंदर से नज़ारा हवय। अभी छत म हन, छत से वीडियो बनत हे, और जेन नवा घर बनत हे, जोन दिखत हे मोर नया घर हे। अब ये तरफ देख सकत हव बाबा जी के जय स्तंभ हे। हमन जूम करके आप मन ला दिखा देथन, बहुत ही बड़े जय स्तंभ हवय। और ए तरफ देख सकत हव संगवारी हो, शिव भगवान या भोलेनाथ ओकर मंदिर हे। काबर कि स्पष्टीकरण नहीं हो पाए, काबर कि ये गौटिया के, तो गौटिया घर म आना जाना उतना तो नहीं रहा, ओकर सेती। अब ये गंगा अमली ए संगवारी हो, देख सकत हव, जेन गर्मी के समय लइका मन बहुत खाथें, बहुत मीठा हे, एकर मजा लेथें। तो फिलहाल अभी झर गे हवय बरसात म। तो ए तरफ बढ़िया से नज़ारा, अउ जो दिखा संगवारी हो पीला कलर के बिल्डिंग, वो बिल्डिंग ह प्राथमिक मिडिल स्कूल ए, जेन म गांव के लइका मन बढ़िया से पढ़थें लिखथें, वो हरे। अउ नीचे के नज़ारा देख सकत हव, जीना म बरी सुखावत हे संगवारी हो। एह बरी ए, है ना? एती बर सब। अउ जे खदर दिखत संगवारी हो, वो खदर ह किचन ए, है ना? गरीब परिवार से हन भाई, हम खाना पीना बनथे यार। देख सकत ह, कुर्सी डब्बा उब्बा माड़े हे। अउ वीडियो में बने रहिहा भाई, अउ अपन सुझाव देहू के वीडियो कैसे लगिस तेला। अउ जेन दिखत तेन ह सेप्टिक ए, आंगन म सेप्टिक ए, ए आवास वाले घर ए, जेन फिलहाल अभी गर्मी म छत परिस हे। अउ बहुत ही सुंदर नज़ारा हे। एती बर पूरा रहेटा वहेटा माड़े गे हे। संगवारी हो, ए तरफ भी बस्ती हवय, काबर कि एती पेड़ पौधा कारण नहीं दिखत हे। एती बर अउ बस्ती हवय। त पूरा बस्ती के नज़ारा नहीं दिख पावत हे, तो पूरा सिर्फ हमार मोहल्ला भर दिखा संगवारी हो। जेन मोहल्ला में हमन रहिथन, वो मोहल्ला ह अइसने दिखथे। तो मंदिर बहुत ही सुंदर डिजाइन से बनाए गे हे। ए बाबा जी के झंडा लहरात हे, जेन सतनामी समाज के प्रतीक होथे। त संगवारी हो, ए रहिस हमार पारा मोहल्ला। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगी, तेला कमेंट बॉक्स में बता दू। अउ नए हो संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, ताकि आप मन बर हमन अइसने वीडियो बढ़िया से बढ़िया लाते रही। तो प्लीज यार, सपोर्ट करे करा भाई, गरीब परिवार से हन यार। तो मिलथन अगले वीडियो में।